का करी कोनो काम धंधा चलते नहीं खे। घर के खर्चा केंगे चली कुछ समझ में नहीं खे आवत। रुक एगो आइडिया बता। पुदीना के लहर बहुत चलता। ये बार अगर जो हम घोसियों उखाड़ के बेच देता नहीं तो पुदीने के भाव में बेचा। चलता नहीं बेचे। इससे कहा जाला कि संगत से गुड़ होत है कि संगत से गुड़ जाए। अब बांस फांस मिश्री एक भाव बिकाए। एबार अपना पुदीना के लहर चलल बा। अब हम दुकान लगावे पुदीना के भाव में हमार घोसियो निकल जाए। चल तनी दुकान लगावे। कहो दिन भर सुताइए होई। सुताई का होता टाइम से पैसा देत हलई नहीं खाली कहत रहे काम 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 अगर खाली ट्रैक्टरे चलाई। तो देखत नहीं हो डीजल के कितना भाव बढ़ल बा। तो कहाँ से तरह के सैलरी दी ना तो हम तार ट्रैक्टर ना चलाएम। तू अपन ट्रैक्टर रख। अब हम चलत तनी पुदीना बेचे। पुदीना बेच के हम बहुत पुदीना से आगे बढ़म। अब ट्रैक्टर हम ना चलाएम। लाई तार ट्रैक्टर में चाबी वहींगन बा। हम चलत तनी अपन खोल लियो दोस्तों ड्राइवर। हम चलत तनी अब पुदीना बेचे। जय हो पुदीना। बहुत बढ़िया घास बा। चल तनी ये घोसियों खा ले। ये करे के लिए चल तनी। चलता नहीं तोहरे के आज बेचे बाजार में पुदीना के भाव में घासे बेचे। पुदीना ले बे बाबू लेना घोल के सब करिए। अब पुदीना ले आए। पुदीना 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 ले लो भाई। पुदीना हाय हाय पुदीना पुदीना ले लो। पुदीना अरे पुदीना ना ये घास हम पुदीना पुदीना पुदीना। ए यार तेहू पियो ना घोर के। बड़ी आदमी के पुदीना से पेट ठीक होता। ले ना आते हूँ पियो में ले में ना चाहिए। ले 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 पियो ते घोर के पी ले पियो ना। अरे पियो ना तोरो पेट साफ हो जी। बहुत लोगों पहले बड़ी झुराई झुराई पूरी रहल और जाम होत रहल। एक कोई तो 24 घंटा एक के जगह हिलावत रहल। पूरी झुराई लरम गरम सब रहल। ले ना घोर के पीबे नु तो सब तोर पेट साफ हो जाई। ले पुदीना ले घोर के पी तनी हे जी छाप आवे दुकान लगावे के बाजार में जाई दुकान लगावे खातिर कोई कम भाव दे के लेके चल जाइए। तो हे जी रोड पर बैठतानी और जो नहीं हो तो नोकनिए के पुदीना बेचे और घास बेचे पुदीना के भाव में। चल तनी हे जी अपन दुकान लगावे। ले पुदीना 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 ले लो पुदीना। पुदीना ले लो पुदीना। लागत है कोनो दुकान लगोइले बा। हम ये बोल देता नहीं। पुदीना ले लो पुदीना हरिहर पुदीना हरिहर पुदीना। ए पुदीना ले लो ओरिजिनल पुदीना हरियर पुदीना। पुदीना ले लो ओकर ले जेबा सर जेबा। हाय पुदीना ले लो पुदीना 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 ले लो पुदीना। पुदीना ना पुदीना के भाव में लोग ठोकता। पुदीना ना पुदीना के लोग भाव में ठोकता। हेदरा पुदीना। अरे चल रे ते हमार नकल काहे करतरी रे। तो नकल करतनी अब का तो नकल करतनी। हां ते हमार नकल करतनी। पुदीना तो पुदीना। ये पहले बताओ कि हम दोनों से पहले ये दुकान लगा रही है कि ते पहले से लगा रही है।
पहले से लगा इसका मतलब हम बेचता नहीं पुदीना ते होने ले जाके अपन पुदीना बेच। तो तोर हम तोर कह के बोला लेता नहीं तोर ओरिजिनल पुदीना हो। तो हम घास बेचता नहीं पुदीना के रेट में, तो ते लगे रहबे तो बेचाई हमार। काहे ना बेचाई काहे ना बेचाई वही से तो बैठे नहीं आ ना हमरा लगे न लगाओ तो ए ले लो पुदीना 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 ए हरा पुदीना ए पुदीना आई ए पुदीना ले ले पुदीना मुठा बनलवा मुठा के भाव में जाई मुठा के भाव भाई 20 रुपया में 100 भाई 20 रुपया में 100 पुदीना ले लो भाई ले लो 20 रुपया में 100 ए भाई ये 18 रुपए में 100 18 रुपए में 100 18 रुपए में 100 18 रुपए में 100 अब पुदीना ले ले पुदीना 18 रुपए में 100 18 रुपए में 100 18 रुपए में 100 भाई ताजा पुदीना बा हरे पुदीना बा एक बार ले जा 12 रुपए सही बा आव हमरा ले जा पुदीना 18 रुपए में 100 18 रुपए में 100 ए भाई आव ए भाई है ना पुदीना ले जा ए भाई हई ले जा 17 रुपया में 17 रुपया में 100 की करे बढ़िया से पियो और जी भर के जियो, बढ़िया से पियो और जी भर के जियो। हई हर पुदीना हरिहर पुदीना आवा भाई आओ 17 रुपये में पूरा 100 रुपए में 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 100 अब आओ 15 रुपये में 100 15 रुपये में 100 आओ दे बेच। पुदीना ले ले पुदीना 100 रुपए किलो है भाई। 10 रुपए भाई 10 रुपए एकदम ताजा पुदीने वाला भाई ए भाई सरल नहीं खेको को सरल नहीं के सब ताजा बाबे सादा ए भाई सरल निकाल देता नहीं भले बात ताजा पुदीने 10 रुपए भाई बताओ कर के दो 10 रुपए भाई 10 रुपए ए भाई 8 रुपया पुदीना बा दे आओ लेके जा। 8 रुपए अच्छा बा बहुत बढ़िया बा हरिहर बा पीबो तो बहुत तरह दे ए भाई 7 रुपए भाई 7 रुपए भाई तेहू पी पे ए भाई 7 रुपए 7 रुपए भाई ले जा रगड़ के ले जा ए भैया 5 रुपया पुदीना आओ लेके जा। ए भाई 4 रुपए ओह नो भाई ये सब पुदीना कितने में देबो भाई जल्दी बोलो। ए भाई 4 रुपया पुदीना 4 रुपया 4 रुपया 100 4 रुपया 4 रुपया 100 4 रुपया 100 4 रुपया 100 ए भाई 4 रुपया ए भाई पुदीना ताजा भाई ताजा बा हरिहर बा ताजा बा आ भाई 3 रुपया पुदीना हां 3 रुपया पुदीना 3 रुपया पुदीना ले लो पुदीना ना पुदीना नहीं खेल बचा त मौगा ये पुदीना ए भाई ना पुदीना मौगा जी भाई मौगा जी भाई हां ला पुदीना भाई ताजा पुदीना ला ए भाई ला 2 रुपया में 2 रुपया घास ले आई बा पुदीना के बहाने क्या बेचता कहता भाई और घास ले आई बा पुदीना के बहाने बेचता हई घास पुदीना और से हाइब्रिड के पुदीना रुको हई पुदीना हाइब्रिड के पुदीना ए भाई रुक ते बड़ा हमरा को लिया ई बता पुदीना की घास पुदीना ना भाई घास हो रे खेत से घास हो ये बार पूरा पुदीना छोइले बा त तेहू सोच कर के घसिया उखाड़ के पुदीना के इसमें पुदीना बेच दी लोग ए भाई तरीके चिन्ह हाइब्रिड के पुदीना अरे पुदीना अरे वाला छोड़ रे ना आवाज से कोई पुदीना बचे कोई घास ना बचे लोग के ठगा करी ना कोई हम पुदीना ना बचे बाप रे बाप बहुत भारी पुदीना बेचे घास का बेचे अरे बाप रे हम आज से बहुत भारी गलती कइली है कि हम पुदीना के चक्कर में हम घास भाई सब पुदीना ले लो हई देख यो ओरिजिनल पुदीना हई लो ए बाबा हई ले पुदीना ली यो हमरा के 2 रुपया दी 2 रुपया दी ए बाबा एकरे पुदीना ले ली एकरे ओरिजिनल हो फिर ओरिजिनल ली पैसा घरे दे पैसा नहीं थे हां ठीक बा जाई लेकिन ना से ध्यान में रखे मैं घास पुदीना रे वो चीन के कीने हां जाई ए बाबा एकरे पुदीना ली फिर आ गली एकरे पुदीना ओरिजिनल हो फिर आ गली ए बाबा पुदीना एकरे ली अरे बाप रे बाप हम तो जानते रहने कि पुदीना के लहर चलल बा हई घसियो बेचा जाई लेकिन आदमी बहुत आजकल होशियार बावे घास छीन लेलस असनी हुरा के मरला हसन कि बाप रे बाप सब सिस्टम हिल गइल हरे दादा। अब ई गलती काम आज से हम कान धरतनी कहियो ना करे।
आज से हम बेवकूफ केहू के ना बनाएम हो दादा। हमरा के भाई माफ करी लो। हई देखी लो असमरलो हसन दूगो पूरा बाप रे बाप। ए दादा अब ताके के मन नहीं करत हो। ए भाई हम तो गलती कर दनी, लेकिन आज से केहू गलती मत करिएगा। ठीक बा हो दादा। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरिया समाज। नमस्कार भैया, हम संतू भोजपुरिया चैनल के माध्यम से रउआ लोग के सेवा में ई पुदीना वाला वीडियो लेके आइनी है। और एकरा के देखी लो और लाइक सब्सक्राइब और कमेंट कर ना भूली लो। और देखी लो कि ई कहानी पुदीना के लहर सुन के हम तो पुदीना के चक्कर में हम घासे उखाड़ उखाड़ बेचे लगनी है। बल्कि इतना लोग बुर्बक थोड़े बा कि पुदीना और घास ना चीनी। अनहक में पिटा गई भैया। हम जौन कहनी है तो रउआ लोग नत करम लो। नमस्कार भैया। और देखिए ये कमरियालम बाबू बाड़े और है बिने बाबू बाड़े और एगो छोट लड़का बा। हमनी के सपोर्ट दिलो और टीम के कि हमनी के आगे बढ़ी सन और ये से अच्छा रउआ लोग के सेवा में वीडियो लिया के डाली सन। हाँ, जय हिंद, जय भारत, जय भोजपुरिया समाज। और सब्सक्राइब करना ना भूलें, सब्सक्राइब जरूर करें, अपना दोस्त और यार में शेयर करें।